तो पानी छूट जाओ, समझ में नहीं आ रही। लेकिन क्या वो है विपिन? हाँ। अरे काय मन नहीं भर रहो है घर की लोगाई। ओहो। काय मन नहीं भर रहो है घर की लोगाई। काय मन नहीं भर रहो है घर की लुगाई में, काय मन नहीं भर रहो है घर की लुगाई में। आजा विपिन, आजा विपिन। सही में। आजा विपिन, आजा विपिन घुस जा ते आके हमाई। ओहो। आजा विपिन घुस जा ते आके हमाई में। और 21 रुपया दे रहे जर्रा बाई फूफा जी, लेकिन फूफा जी ये कह रहे हैं कि काय मन नहीं भर रहो घर की लुगाई में। काय मन नहीं भर रहो है घर की लुगाई में। काय मन नहीं भर रहो है घर की लुगाई में। लेकिन ये कह रहे काय मन नहीं भर रहो। अरे साची बताओ कितने घुस गए तुम्हारी में। काय? तुम्हें नहीं आ पतो? अबे हमें पतो नहीं है ना। काय? अरे साची बताओ कितने घुस गए तुम्हारी में, साची बताओ कितने घुस गए तुम्हारी में, साची बताओ कितने घुस गए तुम्हारी में। हमें सोई, अरे हमें सोई, अरे हमें सोई, अरे हमें सोई, अरे हमें सोई घुसने ऊ बड्डी अटाई में, हमें सोई घुसने ऊ बड्डी अटाई में। लेकिन अबे उनकी एक फरमाइश है पानी की, पानी छुटवा दें। काय? अरे कर कर करी जिंदगानी। पानी छूट जाए, काय? हाँ, कर कर, ए कर कर, ए कर कर, ए कर कर। तुम्हारा छूट है काय? अरे कर कर करी जिंदगानी। अरे कर कर करी जिंदगानी, सो चाचा को छूट नहीं पानी। कर कर करी जिंदगानी, सो चाचा को छूट नहीं पानी। लेकिन, हाँ। लेकिन फूफा की तरफ से कई सौ रुपया आए थे, लेकिन हमारे फूफा जी से कहबो है। काहे कहबो? ए घरे मोरे आ जाइयो। ए घरे मोरे, घरे मोरे, घरे मोरे आ जाइयो। सो फुआ को छोड़ो हाल, घरे मोरे आ जाइयो। सो फुआ को छोड़ो हाल। ये कह रही, घरे आ जाइयो। ए, घरे मोरे आ जाइयो, सो फुआ को छोड़ो हाल। घरे मोरे आ जाइयो, सो फुआ को छोड़ो हाल। लेकिन हाँ। विपिन, एक तुम्हें सही सही बात बताएं। हाँ। अरे जो तने मोरो जावे राजा भाड़ में। फूफा जी, दिल की बात बता रहे हैं। दिल की बात बता रहे हैं। अरे जो तने मोरो जावे राजा भाड़ में, भाड़ में, भाड़ में। लरकन ने मोय लूटो खूबई प्यार में। जो तने मोरो जावे राजा भाड़ में, भाड़ में। लेकिन लड़कन ने मोय लूटो खूब ही प्यार में। लेकिन प्यार में काय लूटो, हम बताएं? काय? तुम वो प्यार तुमने ढंग से करो नहीं है ना, ना उन लड़कन ने करो। कैसो करो जात? हम जैसे लड़का होते तो कह के बताउते। बाप ही को कौल खा जाओ के निभाउते? बाप को काय खाने का? बाप का निभाउने का, हमें अगर कहती तो निभाउते, कसम खा के। लेकिन हम का कह रहे? ऐ ज्यादा ना ज्योति तुम करो बवाल। ऐ ज्यादा ना ज्योति तुम करो बवाल, और इत्तो बता दो तुम सवाल। बता रहे हैं? हाँ। ऐ ज्यादा ना ज्योति तुम करो बवाल, और इत्तो बता दो तुम सवाल। बता रहे हैं? का भैया पूछ लें? हल्ला कह के तालियां बजाओ, पूछ लें? क्या बात है, बता रही भौजी। अरे माथे पे मातन चढ़ी। काय मातन भौजी? पता नहीं। तुम्हें हुई है, तुम्हें चढ़ी हुई है। तो तुम मातन भौजी, हम का लगे काय? अरे माथे पे मातन चढ़ी और पूरो घुस गओ। बता रहे? काय? अरे माथे पे मातन चढ़ी, अरे पूरो घुस गओ चौंध कड़ी। ए! लेकिन ई सवाल का तुम हमसे भी पूछ सकते हैं, काय? कैसे? अरे ज्यादा ना राजा तुम करो बवाल, तुम भी का पूछ सकती हमसे, काय? अरे ज्यादा ना राजा तुम करो बवाल, और इत्तो बता दो तुम सवाल। कौन सो? ऐ ठाकुर पे ठकरान चढ़ी। काय धन्य संतोष, सही बात है। संतोष, सही बात है जी। ऐ ठाकुर पे ठकरान चढ़ी, ऐ ठाकुर पे ठकरान चढ़ी, और बातों रे गई अड़ी अड़ी। हाँ, ठाकुर पे ठकरान चढ़ी, और बातों रे गई अड़ी अड़ी। लेकिन एक बात और है। बोलो। तुम अब ऐसे ही हो। ऐसे ही है, बिल्कुल। और हम भी अब ऐसे ही हैं। बिल्कुल। लेकिन ऐसे ही हो कि हम तुमसे का कह रहे हैं? का? कि तू है लड़की कुंवारी, मैं कुंवारा लड़का। आ, ऊ, आउच। लेकिन आ ऊ की लाइन तमाम से अच्छी रहेगा, बढ़िया फीलिंग के साथ। काय? कि तू है लड़की कुंवारी, मैं कुंवारा लड़का। फीलिंग नहीं आई हमें। काय? कि तू है लड़की कुंवारी, मैं कुंवारा लड़का। ये ओंठ इतना बाय नहीं कर रहे, इतना कोई फीलिंग निकालो अपना, अपनी। हाँ, हम बताएं, हमने जब ऐसो कछु करो तो सो ऐसी आवाज नहीं। ऐसे ही आई थी, काय? कि तू है लड़की कुंवारी, मैं कुंवारा लड़का। आ, ऊ, आउच। मजा नहीं आया यार। हाँ। ऐसे ही काय कि तू है लड़की कुंवारी, मैं कुंवारा लड़का, आजा प्यार का लगा दूं मैं पंजाबी तड़का। तू है लड़की कुंवारी, मैं कुंवारा लड़का, आजा प्यार का लगा दूं मैं पंजाबी तड़का। तेरा रोग है भारी, तेरा रोग है भारी, किसी डॉक्टर को तो जल्दी तू बुला। आ, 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 आ। ऊ। छी। काय कि तू है लड़की कुंवारी, मैं लेकिन, लेकिन विपिन, हाँ। हाँ। कह रहे थे ठाकुर पे ठकराइन चढ़ी, लेकिन हम बताएं। बोलो। उनकी बात तो नहीं है, लेकिन हमने जो हकीकत तुम्हारे संग करो, वो भओ है। हकीकत में। और का? इतने भाग हमारे कबे फूट गए। बता रहे। हाँ। ये भूल गए ओ दिना की। इतना की। ये भूल गए ओ दिना की, सो नीचे परे रहे जे दिना की। भूल गए ओ दिना की, सो नीचे परे रहे जे दिना की। कह रही। ये भूल गए ओ दिना की, सो नीचे परे रहे जे दिना की। भूल गए ओ दिना की, सो नीचे परे रहे जे दिना की। कह रही भूल गए ओ दिना की, नीचे परे रहे जे दिना की। सही में? काहे? लेकिन भूल गए का के याद दिलाएं? हाँ, हाँ, याद जब हमने कही थी राजा सो कत्ते, हाँ। याद ना दिलवा, लेकिन आ जाओ। हाँ। हाँ। का? और भैया 10 रुपया चाचा जी दे रहे के पप्पू को मुंडन करवाओ ने। लेकिन मुंडन हो जात काय? अरे सूट सफेद है तुम्हारो। के सफेद नहीं पहने, के सफेद? अरे सूट सफेद तुम्हारो, मन हो रहो हमारो। सूट सफेद तुम्हारो, मन हो रहो हमारो। लेकिन ये क्या है, अबे जे कही थी नीचे परे रहे जे दिना की। अबे तुम्हें सुनो है कि 2018 में एक गाना आओ तो बहुत भी बढ़िया भोजपुरी। कौन सो? कौन सो? अरे याद करो उस बगिया को, अरे याद करो उस बगिया को, जिस बगिया में तुमको रेला। वैसे इनको देख के लगत है कि जे ते कह सकत। काय? अरे याद करो उस बगिया को, जिस बगिया में तुमको रेला था। ओ तुम सुसक सुसक के रोई थी, मैं सुसक सुसक के। अच्छा, फूफा को लड़का किशन कांत, उका माई के संगे पन्ने। अच्छा, पठा पर माई बारे के संगे पन्ने। क्या? पराए, वो भी संगे पराए। लेकिन लेकिन विपिन। हाँ। अरे घरवारी सी मोए न जानो। ना जाने। और अरे घरवारी सी मोए न जानो, मैं तो करने आणो आ री री। कह रही घरवारी सी मोए ना जानो, मैं तो करने आणो। कह दो। ओए कहाँ? लेकिन वो तुम्हारा बस नहीं चल रहा ना ते। काय को बस नहीं चल रहा? कि बस चलते, हाँ बस चलते, ए बस चलते, ए बस चलते, हाँ बस चलते, ओ बस चलते, मोनैया तुम्हें राख लेते, बस चलते, हाँ बस चलते, मोनैया तुम्हें राख लेते, बस चलते। कछु नहीं है, बताएं काय? काय? यही से कह रही। बोलो। अरे राजा रे मानो मोरी बात, अरे राजा रे मानो मोरी बात, वादो करो हाँ निभाओ नैया, अरे वादो करो सो निभाओ नैया, अरे वादो करो सो निभाओ नैया। वादो ई के बाद निभाओ, बताएं। वादो करो सो निभाओ नैया, अरे वादो करो सो निभाओ नैया। वादो हमने ई के माय नहीं करो, सुन नहीं। लेकिन इनकी फरमाइश है भैया, लोकगीत में नहीं रहा, यही में गाए नहीं तो गाना, ठीक है? पप्पू को। पप्पू को मुंडन कराने।